सिंध में तालीमी निज़ाम जी अबतर हालत ते नेठ सिंध हाई कोर्ट के नोटिस वठणो पइजी वियो। सेशन जजनि जी उमाणियल रिपोर्ट बैदि चीफ जस्टिस सिंध हाई कोर्ट सूबे जे 7 ज़िलनि टंडो मोहम्मद खान, ठट्टो, थरपारकर, कशमोर, खैरपुर, कंबर, शहदाद कोट ऐं नौशरो फेरोज़ ज़िलनि में बंदि पियल स्कूल खोलण लाइ अदालत हुकुम जारी कंदे चयो आहे त बंदि स्कूल खोले उस्ताद मुक़ररु कया वञनि ऐं ज़िबून हाल इमारतुनि जी मरम्मत करण सां गॾु उस्तादनि जी हाज़िरी खे यकीनी बनाइण, साफ़ पाणी फ़राहम करण ऐं ॿारनि लाइ हाजतखाननि समेत बुनियादी सहूलियतूं मुहैया करण सां गॾु 21 सेप्टेम्बर ते इन्हनि समूरीनि हिदायतुनि ते अमल जी रिपोर्ट बि घुरी आहे। सिंध जी हिन आला अदालत जे चीफ जस्टिस जे हुकुम ते सूबे जे इन्हनि 7 ज़िलनि जे सेशन जजनि जॾहिं स्कूलनि जो ओचितो दौरो कयो त वटनि स्कूल पहुचण बैदि हैरत अंगेज़ इंकिशाफ़ थिया, जिन ते मुश्तमिल हिननि सेशन जजनि तालीम खाते जी समूरी कारकर्दगी आला अदालत खे लिखत में पेश कई, जंहिंमें ॼाणायो वियो आहे त ॿहिराड़ी वारनि इलाइक़नि में स्कूल त ठाहिया विया आहिनि, पर उन्हनि जो फ़ासिलो एतिरो त वॾो आहे जंहिं करे ॿारनि खे स्कूल अचण वञण में तमामु घणी तकलीफ़ थिए थी। सेशन जजनि जी रिपोर्ट में आला अदालत खे वाज़े लफ़्ज़नि में ॿुधायो वियो आहे त हिननि स्कूलनि में न त पीअण जो पाणी मुयसरु आहे, गॾोगॾु नई हाजतखाना ऐं उन लाइ पाणी बि मुहैया आहे, न कि वरी के बुनियादी सहूलियतूं मुयसरु आहिनि जंहिं करे ॿार स्कूल अचनि ई नथा। रिपोर्ट में इहो बि लिखियो वियो आहे त मुख़्तलिफ़ इलाइक़नि में गोसट स्कूल रुॻो काग़ज़नि में मौजूदु आहिनि, पर हक़ीक़त में उन्हनि जो वजूद ई कोन्हे। पर हैरतनाक तरह सां ॼाणायल रिकॉर्ड में स्कूलनि में उस्ताद बि मुक़ररु आहिनि ऐं ॿियो अमलो बि मुक़ररु हुजण सां गॾु उन्हनि खे पघारूं बि मिली रहियूं आहिनि। सेशन जजनि स्कूलनि जी हालत ज़ाहिर ते लिखियो आहे त जिते इमारतूं मौजूदु आहिनि उते गंदो पाणी बीठल आहे। कुझु स्कूलनि में त हेडमास्टर ऐं प्रिंसिपल बि मुक़ररु थियल न आहिनि। कंबर ज़िले जे ड्रैगवाला वेझो मिडल स्कूल हीरो खान जो ज़िक्र कंदे ॿुधायो वियो आहे त उहा बंदि पियल आहे। खैरपुर ज़िले जे अगड़ा शहर जी बॉयज़ प्राइमरी स्कूल जी हालत बि ख़राबु आहे, जेका 1936 में तमीर कयल आहे। सेशन जजनि जी रिपोर्ट में मुख़्तलिफ़ अख़बारनि जो हवालो बि ॾिनो वियो आहे, जंहिं ते अहिड़ियुनि स्कूलनि जी निशानदेही कई वई आहे जिन जी इमारतुनि जी हालत इंतिहाई अबतर आहे, स्कूलनि जा चापड़ किरी रहिया आहिनि। सिंध जी आला अदालत अहिड़ी मुफ़सिल रिपोर्ट बैदि 7 ज़िलनि जी बिल्डिंग्स इंजीनियरनि खे इन्हनि इमारतुनि खे बहाल करण जो हुकुम जारी कयो आहे। गॾोगॾु ज़िले जे डिप्टी कमिश्नरनि खे बि हुकुम जारी कंदे चयो आहे त उहो हुननि स्कूलनि जा दौरा करे स्कूलनि खे बहाल कराइण सां गॾु बीठल पाणी जो निकाल करे 21 सेप्टेम्बर ताईं अदालत खे रिपोर्ट कनि। सिंध जे चीफ जस्टिस अहमद अली शेख हुकुम में आइन जे आर्टिकल 25, 25A ऐं 29 जो बि ज़िक्र कंदे चयो आहे त उन कानून तहत सूबाई हुकूमतूं 5 खां 16 सालनि जी उमिरि ताईं ॿारनि खे तालीम जे हक़ जी फ़राहमी जूं पाबंद आहिनि, पर उन जी भेट में सिंध जे स्कूलनि जी सूरत हाल चैलेंज आहे। चीफ जस्टिस सिंध जा अहिड़ा रिमार्क्स जिते सिंध हुकूमत जी कारकर्दगी ते सवाल उथारे रहिया आहिनि, उते हुकूमती कारकर्दगी जा अछा काराब ज़ाहिर करे रहिया आहिनि। पर हाणे सुवाल इहो थो पैदा थिए त छा सिंध जी हिन आला अदालत जे हुकुम ते वरी बि अमल मुमकिन थींदो या न, या वरी हमेशह वांगुरु हुकुम ई रहिजंदा ऐं ॻाल्हियूं नयूं पुराणियूं थियण ताईं गाॾियुनि जी चहल पहल ऐं स्कूलनि जे खुलण खां पोइ आहिस्ते आहिस्ते ॿीहर बंदि थियण ॾांहुं वापसि मोटंदियूं, या वरी ॿारनि जा मुक़दर अदालती हुकुमनि बि तालीम सां सुलाड़बा, जंहिं लाइ आला अदालतुनि खे जजनि जे हुजण न हुजण सां मशहूद करण बजाए मुस्तक़िल फॉलोअप जो हिसो बनाइणो पवंदो।